सिंधु दरिया में महाबोर जे अचण जा इम्कान चिटा आहिनि। कुझु ॾींहंनि अंदरि ॿुधाए पियो वञे त महाबोर जा वहकिरा गुडू बैराज खां थी सखर बैराज ताईं पहुचण वारा आहिनि। 8 खां 10 लख ऐं 11 लख क्यूसेक ताईं जेके इम्कान ज़ाहिर कयो पियो वञे त उहे वहकिरा हूंदा। 15 साल अॻु में बि इन क़िस्म जी महाबोर जेका 2010 में आई उन दौरान टोड़ी बंदि जेको आहे उहो कंदरकोट ज़िले में टुटो हुयो, जंहिंखां पोइ उनजो सॼो जेको आहे पाणी जेको आहे त राइट बैंक में सिंधु दरिया जे राइट बैंक में फैलिजी वियो हुयो ऐं कंबर शहदादकोट ज़िले समेत मुख़्तलिफ़ ज़िला ॿोॾ जे हेठि अची विया हुया। हिन दफ़े तोड़े जो सिंध हुकूमत ऐं ॿिया इदारा इहा दावा करे रहिया आहिनि त सखर बैराज खां इहे वहकिरा गुज़री सघनि था, पर तंहिंजे बावजूदि इहो इम्कान ज़ाहिर कयो पियो वञे इहे ख़तरा मौजूदु आहिनि कंबर शहदादकोट ज़िले जे रहवासियुनि में त मुमकिन आहे त सखर बैराज जो जेको इंफ्रास्ट्रक्चर आहे उहो घणो पुराणो थी चुको आहे ऐं 2010 खां पोइ 15 साल गुज़री वञण करे इहो इम्कान वरी ज़ाहिर पियो कयो वञे त मुमकिन आहे त ॿीहर जेको आहे त बंदि टुटनि ऐं ख़ुदा न करे त इहा ॿोॾ जेका आहे त दरिया खां ॿाहिरि अची वञे ऐं मुख़्तलिफ़ ज़िला पाणीअ हेठि अची वञनि। उन हवाले सां कंबर शहदादकोट ज़िले जे माण्हुनि में सख़्तु ॻणती पखिड़ियल आहे ऐं हू इहो सम्झनि पिया त सिंध गवर्नमेंट जा जेके दवाऊं आहिनि उन्हनि में का अहिड़ी शइ नाहे जंहिंमें हू सम्झनि त दिलि जाइ वारो कमु थियल आहे ऐं बंदि मज़बूत आहिनि ऐं सखर बैराज मज़बूत आहे। सो अचो त शहदादकोट वासियुनि सां ॻाल्हि ॿोल कयूं त हू हिन सूरत हाल कीअं पिया ॾिसनि। ऐं जेका ॿोॾ आहे हीअ ॿोॾ पाणी जेको आहे पंजाब जे अंदरि घणो फैलियो त आहे, पर इहो पाणी घटिजंदो जॾहिं गुडूअ खां असांखे अंदाज़ो थींदो 2 तारीख़ ताईं त पाणी केतिरो थो गॾु थिए ऐं उन जे नतीजे में जेको ख़तरो ॼाणायो वियो आहे जेको असां सम्झूं था उहो इहा आहे त सखर जो जेके आहिनि पंहिंजो दरवाज़ा आहिनि कुझु बंदि लॻा पिया आहिनि ठाहिनि था, कुझु कमज़ोर आहिनि। उन जे करे घणे पाणी अचण जे करे थी सघे थो किथां न किथां बंदि खे या त टोड़ियो वेंदो या का टुटे या कहिड़े बि बुनियाद ते ॿोॾ जा इम्कान वधीक आहिनि। छो त लेफ्ट साइड ते कॾहिं बि न छॾियो वेंदो ओॾे की सरकार जा ऐं वॾनि माण्हुनि जा इहे वॾा जेके असासा आहिनि ओड़े इलाइक़े खे ई ॿोड़ियो वेंदो आहे। इहो इलाइक़ो ईअं आहे जो हितां पाणी गुज़र सफ़र करे जेको आहे जैकाबाद खां थींदो परियों इलाइक़ो उस्ता मोहम्मद वारो परियों विच जो इलाइक़ो थी करे वरी पोइ मोटाए बोसद खान वारे इलाइक़े खां इन खे जेको आहे वठी वेंदा। हाणे सॼो कुझु दारो मदार पाणी जो जेको आहे 2 तारीख़ खां 3 तारीख़ ताईं ख़बर पइजी वेंदो त गुडू ताईं पाणी केतिरो थो पहुचे। सो उन सूरत हाल में अॼुकल्ह माण्हुनि में वॾी ख़ौफ़ हिरास आहे। हिकु त हिन दफ़े टेलनि ते पाणी न पहुतो, पाणी न हुजण जे करे उते फसल न थिया आहिनि। ॿियो जिते अॻिते फसल थिया आहिनि माण्हू ॾाढा पैसा ख़र्च कया आहिनि ऐं फसल सुठा थिया आहिनि। हिन दफ़े माण्हुनि में हिकिड़ी थोरी सराही अॻिते जेके वेठा आहिनि, पर हाणे ॿोॾ खां पोइ माण्हू जो साह मुठ में आहे त किथे ईअं न थिए जो इहा जेकॾहिं पाणी अची वई ऐं वॾी तबाही थींदी पोइ ही शहदादकोट जा माण्हू उसरी न सघंदा, वरी उन में इहो उभार न थी सघंदो। छो त मुआशी तौर ते शहदादकोट ॾाढो पुठिते हलियो वियो आहे जंहिंखे जेको आहे हीअ ॿोॾ वधीक तबाह बर्बाद करे सघे थी। शहदादकोट हमेशह जॾहिं बि पाकिस्तान में ॿोॾ ईंदी आहे त शहदादकोट उन जी नज़र थी वेंदो आहे ऐं तमामु घणो जेको पाणी आहे उहो राइट बैंक ते अची वेंदो आहे। असां वटि अॻे साल बि इहो मसइलो 2 साल अॻु बि इहो मसइलो थियो हुयो। समूरू जेके असांजूं सैफला शाख जूं जेके ऐं या FP बंदि उन में घारा लॻी चुका हुया। हाणे उन्हनि घारनि खे हिननि बंदि करण वारो जेको सिस्टम आहे उहो सिर्फ़ु दावा जी हद तक आहे। कंहिं बि क़िस्म जो कोई बि बंदि पको न कयो, पर उन्हनि खे मज़बूत नाहे कयो वियो, न उन्हनि खे उन्हनि जी रीफिलिंग का सही नमूने थी आहे। पाणी जी ॿोॾ जो इहा सूरत हाल आहे तव्हांखे ॿुधाईंदो हलिजे त सखर बैराज में हींअर तमामु वॾो फ़्लो हली रहियो आहे ऐं अंदाज़ो इहो आहे त कोई 15 लखनि ताईं क्यूसिक्स हितां गुज़रण जो इम्कान आहे। गेटनि जे भरिसां इन्हनि कुझु सफ़ाई त कई आहे, थी सघे थो उन ते लोड कुझु हद ताईं घटिजी वञे छो 11 खां 12 लख क्यूसिक्स सखर बैराज सहंदी रही आहे, लेकिन स्ट्रक्चर बि उहो थोरो पुअर थी चुको आहे। ओल्ड स्ट्रक्चर हुजण जे करे उन ते कुझु न कुझु असरु पइजी सघे थो, पर उन्हनि जी जेका खाटी थी आहे गेटनि जे भरिसां ऐं कुझु गेट्स खे साफ़ु कयो वियो आहे। थी सघे थो इन में असांजी इन सखर बैराज खे स्पेशली ख़तरो शायदि घटिजी वञे, लेकिन अगरि उन खे ख़तरे खे अञा जेकॾहिं वधी थो वञे ऐं उनखे घटाइण जे लाइ उन स्ट्रक्चर खे बचाइण जे लाइ उन राइट बैंक में किथां बि पुराणे तजुर्बनि तौर ते कंदकोट जे भरिसां हिननि अगरि घारो हयो ऐं राइट बैंक असांजे एरिया में पाणी मोकिलियो ऐं शहदादकोट खां थींदो इहो कंबर मेड़ ऐं पोइ मंछुर जे ज़रिए हेॾे जेकॾहिं कढंदा इन में कराची ॾे पंहिंजो समुंड में डेल्टा में त
असां वटि पाणी खे बर्दाश्त करण जी का बि हाणे न कुवत माण्हुनि में रही आहे न असांजी शाखुनि में रही आहे। ऐं सिंध में हिकिड़ो बोर जो ख़दशो ज़ाहिर कयो पियो वञे, उन जो शदाद कोट में हिकिड़ो तमामु वॾो ख़ौफ़ आहे। ऐं हुकूमती इंतिज़ामिया का बि उन्हनि जा जेके तव्हां पुराणा हाणे बि वेंदव असांजे एफी बचा बंद ते या चुखी ते या जेके बि एॾो हमल ढंढ ताईं तव्हां वेंदव त उहे बंधनि जा कम बि उहे लथा पिया आहिनि, उन्हनि कॾहिं बि उन्हनि ते कमु न कयो आहे। इन जे करे जेको आहे सो दरिया जा दरवाज़ा हिन वक़्तु बि काफ़ी जेको आहे सो नाकारा बणियल आहिनि, उहे मथे न पिया कनि, उन्हनि जो दर कमु पियो हले जेको आहे सो। इन जे करे त असांखे इहो ई लॻे थो त हीअ वरी बि फेराए केराए शदाद कोट खे, कुबे खे, गढ़ी खे ऐं ख़ैरपुर नाथी साईं ॿोड़ाईंदा त जेको आहे सो हुकूमत के बि उपा न आहिनि वरिता, हुकूमत जे तरफ़ां के बि असांखे उपा नज़र न पिया अचनि। इन जे करे जेको आहे शदाद कोट में हिकिड़ो ख़ौफ़ वारो माहौल आहे। अलाह कंदो त ॿोड़ न ईंदी, पर असांखे हुकुमराननि मां का बि उमेदु कोन्हे, लॻी थो थिए ॿोड़ ईंदा। जीअं 2010 में जेका महाॿोड़ आई, हिन वक़्तु बि हिननि महाॿोड़ डिक्लेयर कई आहे, त असां महसूसु कयूं पिया शदाद कोट जा रहवासी त हीअ साॻे ई तरीक़े सां ईअं ई राइट बैंक जो पासो ॿोड़ आहे। असांजी जेको आहे ख़ासि तौर ते जीअं गढ़ी खेरो अची वियो, शदाद कोट अची वियो, अॻिते वञो त कुबो सैद खान अची वियो, या असांजो वारे वारो पासो आहे, या केन शाह आहे मेहड़ वारो पासो वेंदे जेको वंछुर ताईं जेको असांजो इलाइक़ो वञे थो, जेको शदाद कोट जे पोयां ख़ासि तौर ते जेको एफपी बंद जे जेको टचिंग में जेको पासो वञे थो, त जेके इलाइक़ा सदाईं जेके बोर्ड में इफेक्ट थींदा आहिनि, जेके 2010 जी बोर्ड में बि इफेक्ट थिया, हाणे बि उन्हनि खे जेको आहे सो मुतासिर करे ऐं लखे माण्हुनि खे दरपदर कंदा। किरोड़े एकड़ जेके ज़मीन आहे जंहिंमें हिन वक़्तु जेको सारियुनि जो फसल जो पोखियो वियो आहे उहो तबाह कंदा। असां सम्झूं था अगरि जे ॿोॾ आई त असांजूं 4 सीज़नूं मुकमल तबाह थींदियूं, मथां सियारो अचे पियो ऐं पाणी एतिरो निकाल न करे सघंदा, त असांजूं जेके 4 सीज़नूं